राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक मौज जोग में सारे। तो सुमित्र लाग रही है दाल नै समारण। पड़ाई पड़ुई हो ज्या है इनमें जब भाई कोनी चीज पर सिर रंधी। और किमे मौसम इसा हो ज्या है, इसमें न्यू चाल है। वीडियो है या पुराणी, इब आ रही थी उस तै पहल्यां की, इब की नहीं है या। तो काल नै वीडियो नहीं बणी कुछ भी मेरे पर, बस सारा दिन न्यू ही मूड ऑफ सा रह्या, तो कोनी, सिर में भी दर्द हो रह्या था अर कोनी वीडियो बणी। तो मखा चल अपणी या गेर द्यां वॉइस ओवर करके। गुड्डी लाग रही है रोटी बनाण, दरवाजे में चूल्हा धर की, अर सारा अपणा खाण पीण का साज बाज आले कर राख्या। पहल्यां था जणू म्हैसां का यो दरवाजा बाहर बंद थी, भीतर न्यू टब टब दी खाड़ बंद थी, भी म्हैस बेच्यां पाछै तो फेर अपणे इसनै वो बरतण लाग गे। परले में पहल्यां पीछे आंगण होया करदा, सही भी होया के करदा, उसमें पोया करदे, वो छोटा थोड़ा हा, यो खुला ज्यादा है। तो अपणा ही बाड़ा कर लें इस काम नै, पड़ी जगह फेर काम के आवै और नहीं बर्तन के आवै। तो आ जाओ भी, रोटी टुक्का खा ल्यो। चूल्हे की न्यारी स्वाद लागै रोटी। रोटी पाणी खा पी के नै अर फेर सुमित्र बोली, "आ जा, रोटी हजम करवाऊंगी तेरी।" मखा चाल बेबे, करवावेगी। ये गोसे इस कूण में तै पर मेरी कड़ के पीछे दिखे, इतोड़ लागणे थे। आड़ै बोल्या फेर फर्श करणा है, फर्श रह रह्या है, टीन लुवाई थी भी ये। ऊपर पहल्यां उई जुगाड़ी सा सौदा था, वो ठीक कोनी था। अर फर्राटा चला रख्या, उसकी बाल लागै है। फर्श करके नै फेर बोल्या आड़ै जाड्यां में रोटी राटी पो ले, ऊं भाई मशीन धर दे, पाणी पूणी के ड्राम हो वो धर दे। तो न्यू जुट रहे थे दोनों बाहण अपणा आड़ै। और गुड्डी लाग रही थी कुछ और काम करण, पाछै फेर वा भी आ गई थी और कंता की आसंग नहीं थी। अर हम जुट रहे थे। ये फुट्टे टुट्टे से इसमें घाल के नै गठड़ी सी बांध के धर दी थी। अर फेर साबत साबत न्यू नै जचा दिए थे। कितना टेम लाग गया होगा, घणा लाग गया होगा, 2-1 घंटे लाग गए होंगे, बस इतना ही लाग गया था। कई जणे होया पाछै अर बाती लाग्या पाछै फेर कोनी टेम लागदा इतना काम करदा। एक आदमी नै घणा जोर आवै है, बोलबाला लाग्या रह, उसमें खाण नै आ ही जाओ काम भी। अर कई होया पाछै फेर कोनी बात बणदी, बिगड़दी, बणदी के, केरा कड़ै दिमाग चाल रह्या है, के बोली जाऊँ और के सोची जाऊँ, गड़बड़ हो ज्या है बात में फेर। अर फेर लागे रहे, इतना लागे रहे, कोनी बेरा पट्या। अर पाछै देही के जोर की दुखण लागी। कसूती न्यू पायां तो 6 दिन ताईं पिंडी इसी चस चस करै, कसूती करड़ी है। सुमित्र मखा चालण के रहे न बैठण के रहे, कसूती नस खेंचै। जमाए जोर की पायां की कोनी, मखा देही काम की रही बेबे। इब भाई गुड्डी भी आ गई है और फ्रूटी बनावै वीडियो म्हारी। और साथ साथ में हांसी करै और मजाक भी करै। अक दादी देखियो, ध्यान राखियो, कदे कोई सांप सपोटिया नहीं पा ज्या। हम उसनै भकाण के मारे, हे फ्रूटी, फेर भाजी आवै सड़दी, हे दादी के पाया? दादी कुछ हो तो मन्नै बता दियो, मैं भाज ल्यूँगी, मैं भाज के परला कमरा में चली जाऊँगी, परला घर में चली जाऊँगी। इतनी डरपोक छोरी है, कसूती है। यो आड़ै डिमक दिखावै थी, सुमित्र बोली, देख गोस्यां में भी डिमक लाग रह्या है, काट में तो बड़ना ही बड़ना। तो इस डिमक नै तो सत्यानाश कर दिया बस सारे देश का ही। नए नए ढूंढ बणे सैं, चौखट्यां में जंगल्यां में बड़े सैं, सारे नै खत्म कर दे है। कोई पत्थर की लुआवै है, कोई लोह की लुआवै है। क्यों फैल गया यो इतना, क्यां तै हो गया, राम जाणै भाई। तो ये आड़ै ऊपर लग पाले पुचा दिए थे हमनै, अर कति कूण में जा रहे थे, कुछ भी नहीं मिल्या भगवान की दया तै। आखिरी में पाँच चार गोसे रखे जब मिल्या सुनसुनिया, और कुछ नहीं पाया। दे मखा कति खाली तो पाई नहीं जगह, मखा सुमित्र कुछ ना कुछ तो पाया। फेर भी घर नै आ गई थी, मैं नहाई नुई, अर फेर लत्ते थे कुछ, मखा ल्या ये भी धो द्यूँ। और तो पहल्यां धो राखे थे, नहाया पाछै फेर यो सूट बच्या, अंधेरा सा गया हो इतना। तो आड़ै बतलाई गई दादी गेल अर यो भी धो के सुखा दिया। हाथ तो धो द्यां, अपणा काढ द्यां पाणी में के एक सूट होवै, दो सूट होवै, उसमें कितना जोर पड़ै है। मशीन लाई कोई जा दो चार सूटां खातर। फेर एक रासा भी है उसमें, पाणी ना लिकड़ता उसका, कोडी करके काढणा पड़े है। ना तो माणस ला भी ले, भाई कई जोड़ी हो जाए जब भी धो ले। फिर कोनी के मैं डांगर ढोर का काम में तो भाई मैल भी लाग गई, काम बिना के मैल लाग गर के फिर मशीन लावे, न्यू काम चाल जा है। फिर भी उसके बाद सुनियो दादी की बात, के बताण लाग रही है, के कहण लाग रही है। न्यू हंसी ठट्ठे मजाक न्यू चाली जावै अर न्यू टाइम पास हो ही जावै। गाम का यो काम है, टाइम पास बहुत हो, मतलब आड़ै दिन का बेरा कोनी पटा। एक काम करया फेर खड़े हो गए, एक करया फेर बैठ गए, न्यू चाली जावै है। अर भी बाहर रहणी है तो बस अपणा घर के भीतरे भीतर, भीतरे भीतर चाली जावै काम। इसा ही सौदा सै। और भाई, इब तो सै ठीक मौसम, 20 की फेर बता रखी है बारिश। यो राम जी बेरा कोनी इब के करके छोड़ेगा। अर बारिश होणी नी चाहिए, अर होवेगी तो फिर अपणे बस की भी के है। मसां पाणी पात सूखण लाग गया था खेतां आळ्यां का। अर आज के तारीख होगी, करा 16 होई होगी मेरे ख्याल में, ध्यान भी कोनी मन्नै तो कितनी को होई सै। लो भई, मैं के लिकड़ गी जमा बाल, उड़ै ताई थी गर्मी में तो पंखा भी नहीं चल रहा था। अर चलदा पा गया एसी, आंधी वो बंद तो दिया कर, फिर एकदम शर्म लग गया। अर समित्र सोण लाग रही है 8 बजे है। बोले, "साबत रात कोनी सो री, लट्टू बंद कर दिया मेरा कमरा का।" अर न्यू ना खा रोटी परान गुड्डी आळे कमरे में ले, मखा हम तो उड़ चले। 8 बजे मखा तू नहीं सोई ना, फिर देख लिए क्यूकर सो जाएगी इतनी तावली हुआ, देखो काम उसके। और भाई, नहा के लत्ते धो के सुखा के, कई ये जोड़ी, तीन चार जोड़ी होंगे, इतने थे मेरे ख्याल में। दादी बोली, "घणे कर रही है।" मखा, "दो तो सूट, एक मेरा, एक दादी का, पहले म्हारे थे जब के टंग रही आड़ै, छोड़ के जा रहे थे।" और मखा मन्नै कर दिए, तीन मेरे थे, हाँ, दो पहले के, पांच जोड़ी थे। और ये वो हो गए मखा मेरे, नहीं हो गए ये इतने। तो तड़के ही ताई वो सुक्के पावैं, क्यूकर के पावै। और इब गुड्डी लाग रही है मेरी रोटी ल्याण, खा के रोटी फिर देखांगे अपना अगला विचार, के करांगे। और पोती गई पाई, आई इतना ही। ए मखा जाए। अच्छा, जी सा ला रही थी, इतनी बात बता के रहा, इतनी बात बता के रहा, माणस नै बोर कोनी होण दे। किमे, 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 किमे न्यू दिन में काम गोस्याला हम करां, अर उसका न्यू हो रही है, "दादी, आड़ै कोई नाग नुग पाओगी, आड़ै कोई सांप सूप पाओगा, दादी खा जा तमनै, खा जा कदे तमनै।" पूरा रोला घाल रही थी। अरे कोई ना, आड़ै भी बाहर ऐसा कसूता है, कसूता, सारा जबाड़ा दुखै सै। रोटी खा लो। या बहू राणी रोटी ले आई है भाई, रोटी खा लो सारे। रोटी खा लो, रोटी ले आई सां जी सभी। सभी जमा दी है गुड्डी नै, देख ले, सारी जणी जमा दी हो। भर की थाली, खाणा खाओ। हाँ। आज मैं सब्जी नहीं बनाई। अच्छा। आज भतेरी चीज होगी, मिर्च होगी, अचार हो गया। रोज साग स्वाद भी कोन लागे। अर ताते ताते गादर गादर रोट हो गए, दूध हो गया, कसर न क्या है की। तो भी चलो रोटी खा ल्यां। राम राम। राम जिंदगी रह गई थोड़ी, यो था। किसे करना शान देई काम न तोड़ी। बेटा तो मेरा न्यूट के था? कमावे थी। ये बहुड़ तो म्हारी न्यू कह री या चकमा खावे थी। बीच में दे लीजिए। ये रट लो न राम, जिंदगी रह गई थोड़ी। ये किसे करना शान देई काम न तोड़ी। पोता तो मेरा खेले गाल में रुक्के मारूं थी। रे पोता रे मन्नै पाणी प्या दे, मरूं तिसाई पुकारूं थी। रे पोता रे, मन्नै पाणी प्या दे, न्यू पुकारूं थी। हे रट ल्यो नै राम, जिंदगी रह गई थोड़ी, ये किसे कै ना स्यान देही काम न तोड़ी। पोती बेटी को नहीं आंदा किम्मे। आवा तो फिर मोटी ना। इतना ही सुना था मोटी का। मोटी गई चत आज। आई मैं, पंखे का खुड़का सुणर अंधेरा। भई आड़े एकला पंखा क्यों चल रहा है? मखा भीतर न जाके देख्या तो लोटी। मखा के कर रहा है? बोल्या सोऊं सूं। मखा 8 बजे? बोल्या हाँ। नींद आवे बोल्या। मन्नै लट्टू सा से बोल्या, मेरा लट्टू बंद कर जा, मैं कित जाऊं मखा फिर? बोल्या तू गुड्डी धोरै जा, उड़ै खा रोटी जाके। ए चल मखा। ए, ले रोटी बोले साइड देनी सी, मैं सोऊंगी फिर। हाँ, पहले सो ले, न्यू को पास खाए। मेरे पापा ढाल न्यू कहे। दरिया छुट्टी पड़ी है। बेबे, म्हारे बरगे यार रे सो तो वा तो कितनी बड्डी सै। और फिर भी पाणी छूट गई, काम की कोनी होंदा बेबे, माई। हाँ। फिर भी नहाई, फिर चुंदड़ियां धो धो सुखाण लाग रही। वो आगी ध्यान में बात के मैं। वो पाणी में गेर की काढ़ दी मैंने। क्योंकि गुड्डी मशीन में धो दे, फिर मशीन हो जाए खराब। हाँ। और वो दो चुंदड़ी थी, धो धो सुखा दी। रस्सा करड़ा इन कामां का तो उसका। तो बेबे 10 बज गए, 10:15 होण हो रहे हैं। सनित्र गई सो, रामी सो आई। पवार तो हम दो बैठे रहे, बाट देखी गई कंता की। मखा आज तेरी मम्मी तो सो गई, आंदी तेरी मौसी भी नहीं है। फिर या 9:30 बजे बावड़ी। मैं तो अर वा। हाँ। इतना तो रोटी खाई थी, फिर बात करन लगी। फिर बात करण लागी, इसका पति परमेश्वर जिम्या ना था पहले। फिर बात बूत होगी किम्मे। गुड्डी का पति भी ना आया सै, फोन भी कर लिया। हैं? देवांगे रोटी उसने भी बहुत। हाँ, और बातां के बारे न्यारे तो फरूटी कराए होए तो। हाँ, बात तो फरूटी बता सके, हमारे बस की बात वाली जाज। हाँ। बताऊं दादी, बेरा दादी, बताऊं दादी, सुन दादी। हाँ। कितनी बार के कह देगी, न्यू नहीं बेरा, तो बेरा हम राम श्याम श्याम। मेरा सांसरा, मेरा अबे मेरे सांसरा। क्या लगा, मेरा सांसरा कह। और वो बाण पड़ ली, मेरा सांसरा कहण वाली बात छुटदी कोई नहीं। बेरा दादी मेरा सांसरा नहीं, बेरा दादी मेरा सांसरा नहीं, छोरी तो मेरा सांसरा, मेरा सांसरा। हाँ। तो दादी के तुम गाल परा कह दे, उड़ा कह दे, सांसरा। बाणे वा पड़ गई। दादी मां तो नहीं कहूँ। के करे? कह दे। घर ना।